जय जोहार संगवारी हो, आज के मोर न्यू ब्लॉग माने फर्स्ट ब्लॉग में आप मन के स्वागत है संगवारी हो। तो अब से 2025 लग चुके हे संगवारी हो, तो आप सब झन ला नया साल के बहुत बहुत बधाई एवं मुबारक हो संगवारी हो। तो आज मैं आए हूँ अपन गहूँ खेत में पानी चलाए बर संगवारी हो। तो देख सकत हो चारों मुड़ा गहूँ खेत में पानी चलत हे संगवारी हो। अब बहुत ही सुंदर नजारा है, देख सकत हो मस्त हरा भरा गहूँ ह दिखत, देख सकत हो संगवारी हो मस्त, बहुत ही सुंदर नजारा। अउ मैं अभी सुबह के 7 बजे आए हूँ संगवारी हो, अउ अभी बहुत धूप हो गए हे, अउ आँखी कान ह बहुत मुंदात हे संगवारी हो, तेखर वजह से मोर भाई ह कैमरा ल पकड़े हे। तो सबसे पहली मैं ह अपन इंट्रोडक्शन दे देत हूँ संगवारी हो। त मोर नाम मोहन साहू हरय, अउ मैं छत्तीसगढ़ के छोटे से गांव के रहइया हरव संगवारी हो। त मोर छोटे से फैमिली से बिलोंग करथव। मोर पढ़ाई के बारे में बात करे जाए संगवारी हो, मैं 12th complete कर चुके हव। अब मैं यूट्यूब में वीडियो बनात हव, जेमा फर्स्ट चैनल हरय MR Mohan arts, जेमा 3 लाख सब्सक्राइबर कंप्लीट हो चुके हे संगवारी हो। चल मैं डिस्क्रिप्शन में डालहूँ, देख लू संगवारी हो। तो यह मोर सेकंड चैनल हरय ब्लॉग वीडियो बनाए के, और मोर लाइफ के फर्स्ट ब्लॉग चैनल हरय, फर्स्ट वीडियो हरय संगवारी हो। त ब्लॉग वीडियो कैसे बनाथे एला तो मैं नहीं जानव संगवारी हो, लेकिन कोशिश जरूर करहूँ कि अच्छा से अच्छा जगह के ब्लॉग वीडियो बना सकव और आप मन ला अच्छा से अच्छा नज़ारा देखावा और बड़े बड़े स्टार के इंटरव्यू कैसे होथे ओला, और गांव के रहन सहन वीडियो देखाहूँ। तो अब और नया नया जगह के ब्लॉग वीडियो देखाए के कोशिश करहूँ संगवारी हो। तो प्लीज, तो अब से डेली ब्लॉग वीडियो बनही संगवारी हो। तो प्लीज लाइक, शेयर और प्यार सपोर्ट जरूर देहू संगवारी हो। तो मिलथन गाइस नेक्स्ट ब्लॉग वीडियो में। Bye bye.